सुक्रतः तेन देवा एजन्तः साध्यरचयस्य संवृतं वृक्षाधाज्यं गस्ताहाङ्गचक्रे वायुभ्यानारण्याङ्ग्राम्यस्य अयत्रामाणि जिघ्ररे यजुस्तस्मादस्य अजावयन्तः एकेषोपया ददा गावो जिघ्ररे तस्माजादा अजावयन्त यत्पुरुषेण यदगतिराजकल्पयम् मुखं किपश्यको भावो काभूरो ब्राह्मणो चितमगमाचितः बाभूराजन्न कृतः ऊरो तदस्यद्वैश्यः श्रीमन्महागणाधिपतिदेवताभ्यो नमः शुद्धोदकः स्नानान्तरं वस्त्रवस्त्रोपधानं द्रव्यामि श्रीमहागणाधिपतिदेवताभ्यो नमः वस्त्रवस्त्रोपधानं द्रव्यामि वस्त्रवस्त्रोपधानं द्रव्यामि वस्त्रान्तरं विलोपनार्तिः चन्दनं समर्पयामि गन्धान् धारयामि कुङ्कुमाः विलेपनं द्रव्यामि अरध्राचूर्णं द्रव्यामि पाद्योः पाद्यं द्रव्यामि अस्तिकोऽस्तिकरणं द्रव्यामि सुगन्धः परिमलद्रव्याणि द्रव्यामि पुष्पैः पूजयामि द्रव्यामि नानालङ्कारान्तरं यज्ञोपवेतं समर्पयामि यज्ञोपवेतं परमं पवित्रं दण्डं पेट्टुको यज्ञोपवेतं परमं पवित्रं भुजं यज्ञोपवेतं परमं पवित्रं भुजं यज्ञोपवेतं परमं पवित्रं यज्ञोपधारणं च करिष्ये श्रीमहागणाधिपतिदेवताभ्यो नमः यज्ञोपवेतं समर्पयामि यज्ञोपवेदान्तरं गन्धान् धारयामि पाद्योपाद्यं द्रव्यामि अस्तिगोः अस्तिविघ्नराजाय नमः हस्तं पूजयामि मुखं पूजयामि ओम विघ्नराजाय नमः शिरसं पूजयामि श्रीः महागणाधिपतिदेवताभ्यो नमः सर्वाङ्गपूजानं च करिष्ये दण्डं पेट्टुकोंडि सर्वाङ्गपूजनं च करिष्ये नमस्कारान् सर्वयामि श्रीमंगलमूर्ति दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामान स्फूर्ति जय देव रत्नाकजिता पारा तुज गौरी कुमरा चंदनाची बूटी कुंकुम केसरा हीरे जड़तो मुकुट शोभात भारा ऋण झुनती नो पूरे चरणे घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ति वो श्री मंगलमूर्ति दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामान स्फूर्ति जय देव लंबोदर पीतांबर फणिभर वंदना सरळ सुंडा वक्र तुंडा त्रिनयना दासना माचा वटपाहे सजना संकष्टे पावावे नुरवाणे रक्षावे सुरवर वंदना जय देव चरणीच्या गागरिया ऋणजुन वाजते नाचे तय्या नाचे गणपती त्राळ मृदंग गर्जन